ॼाणींदा आहियूं चाहियूं था त सदा लास्ट में मैसेज ॾे जी। ऐं सदा नंढड़ो आहे अञा पर सदा ॻाल्हाए ॾाढो सुठो अथव ऐं मैसेज बि ॾाढो सुठो ॾींदो। जी सदा तव्हांजो छा मैसेज आहे? तव्हांखे हिते अची कीअं महसूस थियो प्लीज़ तव्हां? हा कमेंट्स बि ॾियो। हिते अची तमामु बहितर महसूस थियो ऐं सच लाइक आई एम फीलिंग वेरी एनर्जेटिक ऐं मूंखे हिकिड़ी ॻाल्हि ख़ुशी थी वरी मां इहा ॻाल्हि हाईलाइट करणु चाहींदुसि त अहिड़ा प्रोग्राम्स बि आहिनि जेके यूथ खे प्रमोट था कनि, एनकरेज कनि था, प्रमोट कनि था। जी दैट्स वेरी नाइस। ऐं उन खां पोइ नौजवाननि खे हिकिड़ो इहो ई आहे त तव्हां बग़ैर कंहिं हुनजे इहो सोचींदे त ॿियो को माण्हू अची करे मूंखे ॿुधाईंदो त हीउ मुंहिंजो कमु आहे, बग़ैर इहो सोचे पाण ॾिसो जिथे जेतिरी वसार जेतिरो कमु तव्हां करे सघो था, यानी की मुंहिंजे हिते स्ट्रेंथ आहे, हीउ कमु मुंहिंजे वस जो आहे, त तव्हां उन कम खे वठो ऐं इहो उन शइ जो इंतज़ारु न कयो त केरु माण्हू अची करे मूंखे गाइड कंदो, छो त तव्हां खां वधीक तव्हांजो गाइडन केरु बि न। देयर इज नो मैजिकल रेसिपी, का बि मैजिकल रेसिपी न आहे, सभु कुझु पाण खे ई करणो आहे, महिनत पाण खे करणी आहे। ॾाढो सुठो तव्हांजो मैसेज आहे। थैंक्स टू वुड बी हियर। तहरीम साहिबा तव्हांजो छा